सबसे पहली सब्बो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। सीजी नरेश देखने वाला सब्बो संगवारी मन ला मोर जोहार। संगवारी हो, जैसे कि आज मोर यूट्यूब चैनल के लिए मैं हर गाना शूट करत हूँ, जोन गाना हमर हिंदुत्व के लिए बनत हावय, राम मन के जो भक्त मन के जोन हावय, ओकर मन के ऊपर गाना शूटिंग करत हूँ मैं हर। ये गाना जो है, मैं हर पंचमी के गाना ला रिलीज करना चाहत हूँ यूट्यूब चैनल एवीएम माही। एला आप मन सबके सब शेयर करू, देखू और ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करू, काबर कि ये गाना जो है हमर हिंदुत्व के गाना है और आने वाला बहुत जल्द चैत नवरात्र है हमर ये सामने में ही। तो ये गाना ला मैं खास करके राम भक्त मन के लिए गाना ला फिल्मांकन करत हूँ। और छत्तीसगढ़ राज्य में जैसे कि हमर कौशल्या मैया के यहाँ पर जन्मभूमि हरे, जैसे कि हमर राम जी ननिहाल चंदखुरी धाम हरे, ये सब चीज़ ला लेकर के मैं हर ये राम जी के गाना ला लेकर के मैं हर बनावत हावों। काबर कि राम जी के हमर छत्तीसगढ़ राज्य में बहुत बड़े धरातल में, मतलब बोले जाए तो ओकर मम्मी के जन्म होए हवय। एला देख करके मैं हर छत्तीसगढ़ में पहले से हर राम के ऊपर फिल्मांकन होवत हे, जे आप सब झन ला बहुत पसंद आही। ये शूटिंग हर हमर 2 दिन के शूटिंग हवय, जेकर शूटिंग मोर मोहल्ला में ही होवत हवय, सत्यम विहार कॉलोनी में, रायपुरा में। और ये गाना ला हमर गाए हवय भाई ओम प्रकाश साहू जी, और ये गाना ला जो लिखे हवय भाई देवांगन जी, जोन हे लिखे हवय गाना ला, बहुत सुंदर ढंग से गाना ला लिखे हवय। और ये गाना के उद्देश्य यही हवय, जितना हमर राम भक्त मन ला, जितना हमर हिंदुत्व मन ला आने वाला समय में हिंदुत्व के लेकर के जगाना। और ये गाना बहुत जोशीला, बहुत धमाकेदार गाना है। बहुत बहुत धन्यवाद भाई, आप मन हमर बीच आए हो और हमर गाना ला आपके चैनल के माध्यम से पूरा लोगन मन जानही, देखही। और ज़्यादा से ज़्यादा मैं हर जितना मोर संगवारी मन ला, मोर चाहता मन ला बोलना चाहूँ, ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करू, शेयर करू, काबर कि अइसन गाना बहुत कम बनथे छत्तीसगढ़ मा। और मैं वैसे ही गाना करना पसंद करता हूँ, जो गाना हर मोर दिल के करीब हो और पूरा छत्तीसगढ़ के और समाज में जितना हिंदुत्व मन ला वो गाना अंदर में अंतस में घुसे, ऐसे गाना ही करना मोला बहुत बेहद अच्छा लगथे। ये गाना मोर दिल ला बहुत छू गइस हावय। मोला आशा है कि ये गाना आप मन ला बहुत ज़्यादा पसंद आही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम। जय जय।